अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ। नमस्कार भैया, हम रउआ सबके छोट भाई मदन कुमार यादव। आज हम गोड्डा शहर में बनी भैया जी। तो हम एक जगह दुकान उद्घाटन भइल रहे, फैमिली रेस्टोरेंट हो जाके डोसा खैनी बहुत मस्त लगल। तो हम सोचनी वीडियो बना ली और भैया सबके बीच में भी लाई, आप सब के भी कुछ देखे के मिली। अच्छा खाना मिला था, शुद्ध भोजन और शुद्ध शाकाहारी। तो एक बार जरूर आई। और दुकान के नाम कौन चीज अपन भैया निजी भैया बरन तो भैया जरूर बताए। क्रीमी केक एंड डोसा प्लाजा। और चलिए अंदर के नज़ारा दिखलावत तनी, बहुत मस्त नज़ारा बा। देखो तो दिल खुश हो जाए, सब चीज़ बा और मस्त बा। पूरा जो भी चीज़ बा पूरा वेज बा, नॉन वेज कुछ ना बा, शुद्ध शाकाहारी बा। अच्छा दुकान बा, फैमिली रेस्टोरेंट बा। और दुकान के भी देख लो ऐसा बा नाम। चलिए अंदर के नज़ारा दिखलावा था। मस्त नज़ारा आज उद्घाटन भइल बा दुकान के। देखिए मस्त नज़ारा बा एकदम। और जो भी चीज़ मिली सब नॉन वेज मिली, मस्त मिली। फैमिली के लिए बहुत अच्छा दुकान बा। और देखिए गोड्डा शहर भी धीरे धीरे आगे बढ़ रहा बा, धीरे धीरे। कहीं अंदर दिखावा चली भैया जी सब चारों पट्टी। पहले दुकान के नज़ारा देख ली, बहुत मस्त बा एकदम। देख ली आज उद्घाटन भइल बा दुकान गोड्डा में। और जब भागलपुर रोड में पेट्रोल पंप के जस्ट बगल में रिलायंस ट्रेंड्स बा। रिलायंस ट्रेंड्स और रिलायंस स्मार्ट के नीचे ग्राउंड फ्लोर में एकदम उद्घाटन भइल बा दुकान के। इधर से भी गेट बा और इधर से भी स्मार्ट के ट्रेंड्स के नीचे से भी ऐजा आ सकेला। और रिलायंस स्मार्ट के भी नीचे से भी ग्राउंड फ्लोर में दोनों पट्टी गेट बा। और अंदर के भी नज़ारा दिखलावत है, मस्त नज़ारा बा। आई भैया जी सब देख ली। अब अंदर हम आ गई बनी, देख ली पूरा एकदम भीड़ लगल बा। एक बार जरूर आई। कितना एकदम आज उद्घाटन भइल बा। आज देखिए कितना भीड़ बा, एकदम पूरा एकदम फैमिली रेस्टोरेंट बा, मस्त रेस्टोरेंट बा। एक बार जरूर आई, आ जाके खाना खाई। देखिए सारा भैया जी सब ऐसा एकदम खा रहा पूरा मस्त एकदम। देखिए ऊपर के भी सीन देख लो, पूरा मस्त बा एकदम। देख लिए नज़ारा कितना सुंदर है ना। देखिए भैया जी सब बनल। बोलिए अगले साथ में बा भैया। हाँ बोलिए, बोलक कैसन खाना ऐजा के लगल, कैसन गोड्डा शहर में खुलल बा, कैसन लग रहा बा, अच्छा लग रहा बा। हमने के तो गर्व बा कि कुछ भी गोड्डा में मॉल खुले तो अपन शहर में खुले तो बहुत अच्छा लगा था कि कम से कम गोड्डा भी आगे बढ़ रहा बा। बा अपन चैनल यूट्यूबर वाली बढ़िया चैनल बा। हाँ मदन यादव के नाम, मदन यादव ऑफिशियल बा चैनल। बढ़िया रेस्टोरेंट बा, खाए में भी मजा लगा। आवाज जाता है। हाँ भैया जी के चस्का बड़ा बढ़िया लगा। हम भी ऐसा से खा के गई, उसके बाद हमरा अच्छा लगा तो हम सोचली कि भैया के आगे बढ़ा दी। चलिए मस्त बा। देखिए भैया जी सब बहुत अच्छा स्टाफ भी बनल। तुरंत खाली बैठो टेबल पे अपने ऑर्डर लग जाए। बहुत मस्त है। यहाँ रिसेप्शन भइल है, जैसे पूरा बिल उल भुगतान हो जो भी। और ऐसा बहुत मस्त चीज़ मिले ना, खाना एकदम पूरा वेज टाइप के। आप आई बैठी और 5 मिनट के अंदर में सब तैयारी।
ऐजा आए खातिर एड्रेस बा आप कारगिल चौक उतरी, कारगिल चौक से भागलपुर रोड आई, भागलपुर रोड के पेट्रोल पंप के जस्ट बाएं बगल रिलायंस ट्रेंड्स बा, रिलायंस ट्रेंड्स के नीचे ग्राउंड फ्लोर में खुलल बा। ट्रेंड्स के बगल से भी आ सकेला और स्मार्ट के बगल से भी तैजे आई। तो एड्रेस देख लेनी और हम लोकेशन भेजा के डाल दे और ये दुकान के भी प्यार दी, आगे बढ़ाई और हमारे चैनल के भी सब्सक्राइब करी। नमस्कार।